वस्सलातु वस्सलाम अला सय्यिदिल मुरसलीन व खातिमिन नबिय्यीन मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इन्नल लज़ीना याकुलूना अमवालल यतामा ज़ुल्मन इन्नमा याकुलूना फ़ी बुतूनिहिम नारा सयस्लऊना सईरा। सदक़ल्लाहुल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबीयुल करीम। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात इरशाद फरमाए त बेशक जेके शख़्स यतीमनि जे माल खे नाहक तरीक़े सां खाइनि था, जेकाए करे खाइनि था या ॾाढ सां खाइनि था, ज़ुल्म सां खाइनि था, उन जे मथां क़ाबिज़ थी करे इस्तेमालु कनि था। इन्नमा याकुलूना फ़ी बुतूनिहिम नारा, बेशक उहे पंहिंजे पेट में बाहि खे खाइनि था। सयस्लऊना सईरा, ऐं अनक़रीब सईर जहन्नम जो नालो आहे, उन जहन्नम जे अंदरि दाख़िल कया वेंदा। यानी यतीमनि जे माल जी हिफ़ाज़त करणी आहे, उन मां खाइणो न आहे, उनखे ज़ाया न करिणो आहे, उन्हनि खे लुटणो न आहे, बल्कि अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात उन्हनि जो तव्हांखे मुहाफ़िज़ फरमायो आहे। तव्हां उन्हनि जी जान, उनजी माल ऐं पूरे उनजे ख़ानदान जी कफ़ील आहियो, उन्हनि जी हिफ़ाज़त कयो। ऐं सख़्तु वईद आहे, यानी अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात यतीम खां ज़कात नथो वठे। पंहिंजे अहकामनि जे अंदरि अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात उन सां रियात फरमाए थो पियो त असांखे उन्हनि जो लिहाज़ रखणु ज़रूरी आहे। हिन खां अॻिते हिकिड़ो रुकू अचे थो पियो। जंहिं रुकू जे अंदरि अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात वर्से जे तक़सीम जो ज़िक्र फरमायो आहे। जॾहिं इंसानु मुसलमान हिन दुनिया मां मर्द हुजे या औरत हुजे वफ़ात करे वञे त उनजी पोयां जेको मिल्कियत आहे, जेको वरसो आहे, उनखे कीअं उनखे तक़सीम कजे ऐं उनजी हिसस खे अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात न आहे उन सूरत मुबारक में पूरे रुकू जे अंदरि बयानु फरमायो आहे। फरमाए थो यूसीकुमुल्लाहु फ़ी औलादिकुम लिज़्ज़करि मिस्लु हज़्ज़िल उन्सयैन। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात तव्हांखे ताक़ीद फरमाए थो पियो त जेकॾहिं को शख़्स, को मर्द या औरत वफ़ात करे वञे, पोयां पुट ऐं धीअरूं छॾे वियो आहे, त धीउ खे हिकिड़ो हिसो मिलंदो, पुट खे ॿ हिसा मिलंदा। मसलन हिकिड़ो माण्हू वफ़ात करे वियो, पोयां हिकु धीउ छॾियाई, हिकिड़ो पुटु छॾियाई, त अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात हुनजी मिल्कियत खे तव्हां 3 हिसनि में विरहायो। सॼीअ खे हिकिड़ो हिसो हुनजी धीउ खे ॾियो, 2 हिसा हुनजे पुट खे ॾियो। यानी मोनिस जे मुक़ाबले में मुज़कर जेको आहे सो ॿीणो खणंदो। फ़इन कुन्न निसाअन फ़ौक़ स्नतैनि फलहुन्न सुलसा मा तरक। जेकॾहिं 2 नियाणियूं आहिनि, यानी वफ़ात करे वियो आहे, उनखे 2 नियाणियूं आहिनि, त पोइ उनखे 2 सुलस मिलंदा। औलाद कोन्हे की उनखे 2 सुलस मिलंदा। यानी सॼी मिल्कियत खे 3 हिसनि में विराए करे उन मां 2 टिहायूं उनजी 2 नियाणियुनि खे ॾिबी, बाक़ी 1 टिहाई जेको 3 हिसो बचंदो उहो जेको आहे जेके वेझा माइट थींदा, जेको उनजो असबो थींदा, उहो वरी उन्हनि खे मिलंदो। व इन कानत वाहिदतन फलहुन निस्फ़। जेकॾहिं हिकिड़ी धीउ छॾे वियो आहे, ॿी औलाद हिकिड़ी धीउ छॾी आहे, त उहा हिकिड़ी धीउ उनजे मिल्कियत जे अध जी वारसियाणी थी वेंदी। बाक़ी अधु जेको आहे चाचनि ॾे, सोटनि ॾे, जेके वधीक क़रीब हूंदा उन ॾे वेंदा, पर हिक जी सूरत में अध जी वारसियाणी उहा थींदी। भले अबवैहि लिकुल्लि वाहिदिन मिनहुम सुदुस। ऐं जेकॾहिं पीउ मां उनजा ज़िंदा आहिनि त उनजी मिल्कियत मां 6 हिसो यानी उनखे मिलंदो। यानी अबे खे बि 6 हिसो उनजी मिल्कियत मां। हे ज़ुल्फ़ुरूज़ आहिनि, हे फ़र्ज़ी हिसा आहिनि, हे ॾियणु ज़रूरी आहिनि। ऐं उनजी माउ खे बि 6 हिसो मिलंदो। मिम्मा तरक व इन कान लहू वलदुन। जेकॾहिं उनखे औलाद आहे त औलाद हुजण जी सूरत में पोइ पीउ खे बि 6 हिसो मिलंदो, माउ खे बि 6 हिसो मिलंदो। व इल्लम यकुल लहू वलदुन वरसाहु अबवाहु फलिउम्मिहु सुलुस। पोइ जेकॾहिं हिकिड़ो शख़्स वफ़ात करे थो वञे ऐं उनखे औलाद न आहे, मसलन ग़ैर शादीशुदा हुयो, घरवारी बि कोन थी, ऐं उनखे अबो ऐं अमड़ आहे, त पोइ उनजी सॼी मिल्कियत 3 हिसनि में विराइबी। 3 हिसो माउ खे ईंदो, 2 हिसा जेको सो पीउ खणंदो। व इन कान लहू इख़वतुन
पर उम सुदुस पर जेकॾहिं भाइर उनखे आहिनि त पोइ माउ 6 हिसो खणंदी। मिन बाद वसीयत यूसी बिहा औ दैनन, इहो कमु कॾहिं कबो, अॻु में उन मैयत जी वसियत खे पूरो कबो, उनखां पोइ ॿिए नंबर में उनजे कर्ज़ खे लाहे। तरतीब हीअ आहे त वफ़ात करे वञे त उन जे वरसे मां उनजे गुसल जो, उनजे कफ़न जो, उनजे दफ़न जो सॼो ख़र्चो उनजी मिल्कियत मां कढो। उनखां पोइ जेका वसियत कई अथई त मुंहिंजी मिल्कियत मां हेतिरो हिसो जेको आहे फिलाणे खे ॾिजो, के शख़्स जे नाले, के दीन जे इदारे जे नाले या कंहिं मस्जिद जे नाले करे वियो आहे त 3 हिसो हुन मां 3 हिसे जी वसियत करण जी इजाज़त आहे। 3 हिसा यानी वधीक इजाज़त न आहे। पर जेकॾहिं को माण्हू ईअं थो चए मुंहिंजी सॼी मिल्कियत फिलाणे मदरसे में आहे ऐं पंहिंजा वारसनि खे महरूम करे थो पियो, त इन सूरत जे अंदरि इहा वसियत उनजी क़ाबिल क़बूल न थींदी। उनजी मिल्कियत जो 3 हिसो उन इदारे में मस्जिद में वेंदो, 2 हिसा वरी मोटी माइटनि ॾे हलिया वेंदा। यानी हुकुम आहे त पंहिंजे मिटनि माइटनि, पंहिंजे ख़ानदान, पंहिंजे अयाल खे महरूम न कयो। यानी अलाह ताला जी ज़ाते बाबरकात वसियत जे अंदरि, वसियत जे मथां जेकॾहिं को माण्हू हुकुम करे थो वञे, वसियत जारी करे थो वञे, त उन जे मथां बि अमल करणु ज़रूरी आहे। उन खां पोइ कर्ज़ु आहे, कर्ज़ु जेको आहे सो लाहिणु ज़रूरी आहे। कर्ज़ु जेको आहे सो फ़र्ज़ु आहे। असां छा कंदासीं जो ख़ैर ख़ैरातियूं कंदासीं, ख़तमा ॾियारींदासीं, बाक़ी कर्ज़ जो न लाहींदासीं। पर उनजी मिल्कियत मां सभ खां पहिरियों उनजे कर्ज़ खे लाहणु घुरिजे, पोइ उनजो वरसो जेको आहे सो मिटनि ऐं माइटनि जे अंदरि तक़सीम थींदो। यानी अलाह ताला जी ज़ाते बाबरकात असांखे तालीम अता फ़रमाए थो पियो त तव्हां सही तरीक़े सां उनजे वरसे खे, उनजी मिल्कियत खे इस्तेमालु कयो। फरमाए त कर्ज़ जेको आहे सो अदा करणु इहो बि फ़र्ज़ु आहे। वसियत ते अमल करणु बि ज़रूरी आहे। आबा उकुम व अबना उकुम ला तदरून अयुहम अक़रबु लकुम नफ़ा, पीअर तव्हांजा ऐं पुट तव्हांजा तव्हां नथा सम्झो त कहिड़ो उनजो वाक़ई तव्हांजे ज़ोर वेझो जेको आहे सो छा में नफ़े में आहे। फरीदतुम मिन अल्लाह, फ़र्ज़ु कयल आहे अलाह ताला खां। इन अल्लाह कान अलीमन हकीमा, ऐं बेशक अलाह ताला ॼाणींदड़ हिकमत वारो आहे। यानी पुट बि आहिनि, पीउ माउ बि आहे, पर पुट में बि नफ़ो आहे, औलाद नियाणियुनि में बि नफ़ो आहे, पर पीउ माउ में बि नफ़ो आहे। छोजो इंसानु हिकिड़ो सोचे थो पियो त मां पंहिंजी मिल्कियत पुटनि खे ॾियां, धीअनि खे ॾियां। हाणे अबे अमड़ जी ज़िंदगी गुज़री वई आहे। हाणे इहे कहिड़ा बाग़ पोखींदा ऐं इहे कहिड़ा कम कंदा, इन्हनि खे इहे सिर्फ़ु मानी जो टुकुर ऐं को जोड़ो कपिड़े जो, त मिल्कियत मां हिन खे छा ॾियां। पर हालांकि इहे सॼे नफ़ो जेको तूं पंहिंजी औलाद खे ॾी थो पियो न, इन नफ़े जो मालिक तुंहिंजो अबो ऐं अमड़ आहे। उनजा हक़ आहिनि तुंहिंजे मथां। उन तुंहिंजी परवरिश कई आहे ऐं तोखे पालियो आहे। ऐं ईअं बि मुमकिन थी सघे त तुंहिंजे घर में जेका मिल्कियत ऐं जाइदाद आहे त उहा बि त अबे जी आहे। अबे तोखे तो ताईं पहुचायो आहे। तंहिं करे अलाह ताला जी ज़ाते बाबरकात उन्हनि खे महरूम शरीयत जे अंदरि इस्लाम में नथो रखे त कहिड़ी बि हालति में अबे जो बि हिसो कढणु ज़रूरी आहे ऐं अमड़ जो हिसो बि कढणु ज़रूरी आहे। पर उहे वरी माइटनि जे लिहाज़ सां उनजे हिसनि जे अंदरि कॾहिं वधीक थींदी आहे, कॾहिं घटिताई थींदी आहे। इहो यानी कानून शरीयत आहे। यानी बराबरि उनखे हिसा कोन मिलंदा आहिनि। बाक़ी औलाद जेका सो बराबरि हिसा खणंदी आहे। औलाद जेका आहे यानी उनखे नियाणियूं पुट आहिनि त उनखे अहिड़े तरीक़े सां विराए ॾिबो। अॻिते अलाह ताला जी ज़ाते बाबरकात इरशाद फरमाए थो पियो त वलकुम निस्फ़ मा तरक अज़वाजुकुम इल्लम यकुल लहुन्न वलद, जेकॾहिं तव्हांजी घरवारी गुज़ारे थी वञे त पोइ उनजी मिल्कियत मां तोखे छा मिलंदो। जेकॾहिं उन ख़ातून खे औलाद नाहे, जेका वफ़ात करे वई आहे, त अधु मिल्कियत जो उन औरत जो मुड़ुस खे मिलंदो, अधु। फ़इन कान लहुन्न वलदुन फलकुम रुबु मिम्मा तरकना मिन बादि वसीयतिन यूसीन बिहा औ दैन। अलाह ताला जी ज़ाते बाबरकात फरमाए जेकॾहिं उहा औरत वफ़ात करे वई आहे ऐं पोयां नियाणी अथसि या पुटु अथसि, मसइलो औलाद अथसि, त पोइ उनजो चोथों हिसो मुड़ुस खे मिलंदो, यानी ज़ाल जी मिल्कियत मां। बाज़ जॻह ते औरतूं बि अमीर हूंदियूं आहिनि, पैसे वारियूं हूंदियूं आहिनि, पर ॿियो कुझु न कुझु त उनखे हूंदो आहे, पंहिंजो सोन जो ज़रो हूंदो या का शइ उनजी मिल्कियत में हूंदी जेका उनजे कब्ज़े हेठि आहे। त उनजे वफ़ात करण खां पोइ, ज़ाल जी वफ़ात करण खां पोइ
मुड़ुस खे जेकॾहिं उन औरत खे औलाद न आहे, उन औरत खे औलाद न आहे त उनजो अधु हिसो पूरो जो पूरो हुनजे मुड़ुस खे मिलंदो। बाक़ी अधु जेको आहे न उनजे पंहिंजे पेकनि वारे माइटनि ॾे हलियो वेंदुसि। वरी जेकॾहिं औलाद आहे त पोइ चोथों हिसो जेको आहे सो औरत जो मुड़ुस खे मिलंदो। अलाह ताला जी ज़ाती बाबरकात अॻिते फरमाए त वल हुन रबो मिम्मा तरक्तुम इल्लम यकुल लकुम वलद इन कान लकुम वलद फल हुन सुमुन। अलाह ताला जी ज़ाती बाबरकात फरमाए जेकॾहिं मुड़ुस गुज़ारे वञे त पोइ मुड़ुस गुज़ारे वञे ऐं उनखे औलाद न आहे, जेको वफ़ात करे वियो आहे, त पोइ ज़ाल खे चोथों हिसो मिलंदो। पर जेकॾहिं मुड़ुस खे औलाद आहे त पोइ अठों हिसो मिलंदुसि। जेके अठों चवंदा आहियूं असां अक्सर औलाद आहे जो तरीक़ो औलाद मिम्मा तरक्तुम मिन बाद वसीयतिन यूसून बिहा औ दैन। अलाह ताला जी ज़ाती बाबरकात फरमायो त यानी ज़ाल जे ऐं मुड़ुस जे वरसे में इहो थोरो फ़र्क़ु थिए थो पियो। जेकॾहिं वफ़ात करण वारो औलाद वारो आहे त उनजे लाइ हुकुम ॿियो आहे, जे हुनखे औलाद न आहे त उनजो हुकुम ॿियो आहे। अॻिते अलाह ताला जी ज़ाती बाबरकात में इनकार रजुल यूरसु कलालतन अविमरतुन वलहु अखुन व उख्तुन फलिकुल्लि वाहिद मिनहुम सुदुस। अलाह ताला जी ज़ाती बाबरकात में जेकॾहिं को शख़्स अहिड़ो वफ़ात करे थो वञे या अहिड़ी माई वफ़ात करे थी वञे जेके अलाह ताला कलाला जो लफ़्ज़ फरमायो। कलाला उनखे चइबो आहे छड़ो हुजे, जन वफ़ात करे वियो, शादी बि कोन कयईं, ज़ाल बि न थी, औलाद बि न थी, वरी हुनजो पीउ माउ बि वफ़ात करे वियो आहे, पीउ माउ बि न आहे। एतिरो आहे जो हुनखे भाइर आहिनि ऐं भेणियूं आहिनि त पोइ भेण बि अथसि, भाउ बि अथसि, त पोइ उनजी मिल्कियत मां छहों हिसो हुनजी भेण खे बि चओ हिसो ऐं भाउ खे बि चओ हिसो। जेको पीउ खे मिलणो आहे, माउ खे मिलणो आहे, उहो हिसो हुनजी भेण भाउ जी तरफ़ ॾियणो। व इनकान अक्सर मिन ज़ालिक फ़हुम शुरका फ़ि सुल्स। पोइ जेकॾहिं घणा भाइर ऐं घणियूं भेणियूं अथसि त पोइ उनजी मिल्कियत जो टियों हिसो कढी उनजे भाइरनि ऐं भेणनि जे अंदरि बराबरि में तक़सीम कबो। मिम्बाद वसीयती यूसा बिहा औ दैनिन गैर मुदारिन वसीयतुम मिनल्लाह वल्लाहु अलीमुन हकीम हलीम। अल्लाह ताला जी ज़ाती बाबरकात इरशाद फरमायो बाद वसियत ॾिए जेको वसियत करे थो पियो कर्ज़ अदा करण जे ऐं सिवा नुक़सान ॾींदड़ वसियत में अल्लाह ताला जे तरफ़ां ऐं अल्लाह ताला ॼाणींदड़ ऐं हिल्म वारो आहे, बुरदबार आहे। अल्लाह ताला जी ज़ाती बाबरकात हिते हिकिड़ो लफ़्ज़ इरशाद फरमायो, उहो हीअ आहे त वसियत कजे त वसियत जे अंदरि नुक़सान न कजे। वसियत बि कंहिं आलिम खां पुछा कजे, कंहिं मुफ़्ती खां पुछा कजे त मां पंहिंजी मिल्कियत जी वसियत कयां थो, छो जो सही जॻह ते वसियत कंदो त उनखे सवाब मिलंदो, अजुर बि मिलंदो। ऐं तरीक़ो शरीयत जो हिकिड़ो वसियत में हूंदो आहे उनजी रहनुमाई। पहिरियों इहा वसियत जेका सो फ़र्ज़ु हुई। पहिरियों असां पढ़ी आयासीं ॿिए सिपारे जे अंदरि क़ुर पाक में अलाह ताला वसियत खे फ़र्ज़ु फरमायो। पोइ जॾहिं यूसी कुमुल्लाह वारो हीउ रुकू पूरो जो पूरो जेको अव्हांजे साम्हूं अॻु पढ़ियो वियो आहे, जॾहिं अलाह ताला हिन रुकूअ खे नाज़िल फरमायो पोइ अलाह ताला वसियत खे मनसूख़ करे छॾियईं। हाणे मुस्तहब आहे वसियत करणु, बाक़ी फ़र्ज़ु ई वाजिबु न आहे। जॾहिं अलाह हिसा तक़सीम करे छॾिया पोइ उन वसियत जे अंदरि माण्हू नुक़सान कंदा, यानी ग़ैर माइटनि खे ग़ैर हक़दारनि खे वारिस करे वञनि, पंहिंजनि खे महरूम करे वेंदा। जॾा त मुल्कनि में आहिनि न, जेके हक़दार हुजनि न उन्हनि जे लाइ कुझु बि कोन, ॿियनि खे ॾे हलिया वञनि। पोइ अलाह ताला जी ज़ाती बाबरकात उन हुकुम खे मनसूख़ करे ऐं हिन हुकुम खे नाज़िल फरमाई ऐं अलाह ताला पूरे वरसे खे पंहिंजे तरफ़ां तक़सीम करे ऐं हिनखे आसानी फरमाई त केरु हाणे इन में को ग़लती न करे, छो जो इन में अलाह ताला जूं जे तरफ़ां ॿारनि जे मथां महिरबानियूं आहिनि ऐं इन में हिकमत रखियलु आहे त अलाह ताला जी ज़ाती बाबरकात असांजे वरसे जी तक़सीम फरमाए करे वरसे खे ऐं अलाह ताला वॾे फितने खां असांखे बचाए छॾी। न त वॾा जहिड़ा आहिनि, छो जो मिल्कियतुनि ते त माण्हुनि जा सिर विधा आहिनि। पर अलाह ताला जे हाणे हिन वक़्तु बि अल्हम्दुलिल्लाह पूरे आलम इस्लाम जे अंदरि इन जे मथां अमल आहे। केरु बि मिल्कियत वारो हूंदो न त हुनजो इनकार नथो करे सघे। जॾहिं बि तक़सीम थींदी आहे त आलिमनि मुफ़्तिन वटि वेंदा आहिनि, अॻु में उनखां तहरीर वठंदा आहिनि। तपेदार साहिब बि जॾहिं ॾींदो न, अॻु में चइबो आहे तहरीर खणी अचो। जज साहिब जॾहिं आख़िरी फ़ैसिलो ॿुधाईंदो न त बि चवंदो वञी तहरीर खणी अचो। त इस्लाम ऐं शरीयत में तव्हां केतिरी शइ जो हक़दार थियो था, पोइ उनजे मथां हुकुम जारी कंदो।
इन में तव्हां जी असांजी भलाई आहे। यानी अलाह ताला जी ज़ाते बाबरकात हीउ हुकुम असांजे लाइ इन करे फरमाई त तव्हां इन जे मथां अमल कयो। जे तव्हां इन में अमल कंदव त कई ख़ानदान में आबाद थी वेंदा। दुआ आहे त अलाह ताला असांखे अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। वमा तौफ़ीक़ इल्ला बिल्लाह।